हाँ ही जे करी नु उनके से इंटरव्यू वैसन के जेंगे 76 बोंगे 76 से का इंटरव्यू ली 76 है। हां 76 चंदन उपाध्याय। हां एक नंबर 76 पूरत रहला नु अपन हां घोप कइले रहला ना चाहे देखी एथि आई भले संगीतो से लेले बा त वो वीडियो में हेंग कइले बा कौन ऐसन वीडियो घटिया इंसान है बहुत घटिया इंसान चंदन उपाध्याय बहुत घटिया मतलब मर्द के शान मोछ है उ अच्छी ना रही हिजड़ा हवे देखा तनी बरमहल उ एथि मोछदारी छिलवाले रहला हिजड़ा वीडियो में देखता है हेंग कहल मतलब कोई को वीडियो में ओकर गलती हम देख चुका है चंदन उपाध्याय के कैसे करते हैं चंदन उपाध्याय मतलब मायके को धर लेता है मतलब बरमहल हेंग करता है। पश्चिमी चंपारण जिले में उपस्थित मेरे पास में जो औरत देख रहे हैं जो कोई परिचय के मोहताज नहीं है, रानी स्मार्ट जी है जो काफी सोशल मीडिया पे वायरल है। तो आइए इनसे खास बातचीत करते हैं और इनके बारे में बताते हैं। सबसे पहले मेरे चैनल में बहुत स्वागत है आपका। हाँ जितना दर्शक देखा था ये चैनल में उन लोग को स्वागत बटे नमस्ते प्रणाम। अच्छा रानी जी बीच बीच में जो है चंदन उपाध्याय और आपके बीच में कुछ मैटर फंसा हुआ था किसको लेकर? देखिए से मतलब वो तो जे देवर मतलब भाभी लगी उनको इंटरव्यू लिहन चाहे मतलब जो लायक उनका लायक उनके को इंटरव्यू देता रहन चंदन उपाध्याय। आज हम खुद भैया होके हम कहले बनी तो खुद बोलू 2000 रुपया चाहिए तो इंटरव्यू देम चाहे 5000 रुपया चाहिए तो इंटरव्यू देम तो वैसन भैया हमरा एथी पर पदलन हमरा ना चाहिए वैसन भैया। हाँ बहुत भैया देश में बानी नु सोशल मीडिया पर बानी तो बहुत हमर बुझिए सब भाइये बालो। हाँ भाइये बालो घर परिवार बालो। अच्छा बोले थी उनसे चंदन उपाध्याय से आइए हमारा इंटरव्यू लीजिए आप। हाँ हम बोलले बानी। क्या बोले हैं वो? देखिए उनकर लमर तक ले बैठे उनकर हाँ लमर तक ले बैठे उ का सपोर्ट कोई के करियन गांव के मतलब अपना लोग गांव के अपना पंचायत के बानी तो सपोर्ट करम आप हेल्प करम उ का इंसान करी घटिया इंसान बैठे घटिया इंसान। हाँ घटिया इंसान बा चंदन उपाध्याय। देखते हैं बहुत लड़की सबका इंटरव्यू लेता है। हाँ ही जे करी नु उनके से इंटरव्यू वैसन के जेंगे 76 बोंगे 76 से का इंटरव्यू ली 76 है। हाँ 76 चंदन उपाध्याय। हाँ एक नंबर 76 है। कैसे कह सकती है वायरल है काफी सोशल मीडिया पे वायरल है वो। तो वो वायरल बड़न तो हम वायरल नहीं खी हम तो वायरल बन जेंगे उ चमकत रहन सोशल मीडिया पर तो वही हम चमकत नहीं। हाँ जेंगे उ अपना टैलेंट से चमकत रहन वही हम अपना टैलेंट से चमकत नहीं। आए कोई के मतलब देखा था नहीं कितना अश्लीलता मतलब भाषा हर महिला के बोल के इंटरव्यू ले के अपन व्यू कमाता रहन कोई के सपोर्ट कैले बड़न हर वीडियो में देखी ले रील बनावलन तब एगो माइक ले बड़न जे उनकर मुंह बानर का एथी खानी गाड़ी खानी वही हर वीडियो में अंगुड़ियावत रहलन बरमहल हर वीडियो में तो हम ही देखे माइक लिए माइक में हुरत रहलन अपन हाँ घोप कैले रहलन चाहे देखी एथी भले संगीतो से लेले बड़ा तो वो वीडियो में हेंग कइले बड़ा कौन ऐसन वीडियो घटिया इंसान है बहुत घटिया इंसान। चंदन उपाध्याय बहुत घटिया इंसान है मतलब वो खिलाफ हम मतलब इंटरव्यू देते हैं मतलब उनका खिलाफ से हाँ एकदम टक्कर दे रही है उनको। टक्कर दे चैलेंज है। हाँ एक गाँव के वो बड़ा तो एक गाँव के हम बनी टक्कर लगाएम तो लगाएम। हाँ मनीष कश्यप के देखा तनी कोइयो हमनी के मतलब अपना गांव के इतना दुख चाहे बेराम भल कोई मनीष कश्यप आयल बड़न कोइयो नहीं खाना उनका चलता हम 8 जाम भगले बानी हलमा रधना भगले बानी आज ले मिले आल बड़न हमरा से ना गांव वाली लोग ताना मारत रहे से बोलू उनका एथी से वायरल भइल बड़ी बोलू इंटरव्यू लोग आवता लोग देवे खातिर आज मनीष कश्यप हमार वीडियो ना देखत होई आज भाई आज कहत रहनी आज मतलब हमरा मुंह में से उरे निकलत ताटे। हाँ भाई बनौले बानी हम आज तब आज वो वीडियो खातिर आज हम 8 जाम हलमा धरना कराम तो 100 गो 200 लोग के हम पत्रकार लोग के वहाँ गोट करम इंटरव्यू देवे खतरा। हाँ जी हम पूजा उनका खिलाफ कराम तो हमरा के फोनो को हमरा के समाचार पूछले बड़ा तू कौना हालात में बाड़ू रानी स्मार्ट ना उ देखा उ राजनीति में लोग रहता राजनीति में आज जुग हो गल बीजेपी भी लात मार कर उनको निकाल दिया। हाँ तो ई कॉलबे करी जब हैसन महिला के हैसन बहन के मदद भाई के मदद ना देनी हन तो वैसन घटिया लोग के सपोर्ट खुद ना गाँव वाली करी मनीष कश्यप के हाँ ना करी उनको खिलाफ हम लड़ाई लड़म उ तो कहता बाद में जो गलती हो गल माफ करी देखा वही नेता में वही दलाली होखेला जन्नी नेता में तो वही दलाली होखेला राजनीति होखेला उ तो चल गलन मनीष कश्यप राजनीति में
आ उनकर राजनीति पबली तो उनकर होखे ना दी मतलब हाँ जवन उनकर खुआब बा से मतलब मोदी जी खानी हम रणुआ बन के आ हम राज पर बैठी तो उनका लोग ना बैठे दी हमहू बहुत सपोर्ट करत नहीं जब हम लाचार हो गल बानी तो वो लाचार बहिन के चाहे मतलब वैसन ओकरा पति के हला चलत देखे ना आयल बनन तो उनका के गाँव वाली का सपोर्ट करी जब गाँव का तू सपोर्ट ना करबा तो गाँव वाली कबो सपोर्ट ना करी तोरा के हाँ हम कैमरा में कहता नहीं हम हाथ उठा के हम अंगुड़ी उठा के लोग कहलन ये अंगुड़ी खतरनाक हो गला ये अंगुड़ी हमार खतरनाक बाटे हाँ हम देखा देता नहीं अंगुड़ी उनका के जैया उनकर भकौती हम अठजा महल मारत ना कराम तो निश्चित बात खिलाफ लड़म उनका मुनीष का सबके हाँ लड़म हम लड़म हम एगो कौन सा निपड़ एगो औरत होके इनका खिलाफ लड़ाई लड़ल बा सोशल मीडिया पर जगह मालती चौहान होके मतलब एथी रलक बदनाम होके हम लड़म। अच्छा हाँ तो देख सकते हैं दोस्तों वीडियो के माध्यम से देखकर समझ सकते हैं दोस्तों वीडियो को जैसे